जल्दी दे भाई। अब आगी में घुसर जाओ। हाँ, ले बना। रुको जरा। एकदम जल्दी दे करत, ऊपर से आगी बारे में 10 घंटा लागथे। माटी तेल नहीं लाने हे घर में। क्या बोला तूने? हाँ, फ्री के दिही तोर बर। फ्री के दिही, रोज झिल्ली ल बीन बीन के लानथो, लइका मन खाई खाई झिल्ली ल मोला देबे बेटा कहिके घरती में हाथ ले दता के रखे रहिथों, देबे जी ऐसे। कैसे कैसे लोग। निकल छो, निकल छो। ये क्या है? कोनो कोती जाबे कहिबे तेनो नहीं, सब झन कतका बढ़िया घूमथे फिरथे, मोला देख। अम्मा, ये कपड़ा मन ला धो देवो। कंट्रोल। अरे टूरा तो हाथ में लान के नहीं दे सकस, मुड़ी पटकत हस मोर। तुम्हें 50 बार बोल रहे हैं। अगू, आ ना एक पइत काट देबे से कहिके जाबे खबर में बोल, हाँ, आ ना। असला पहिन बे रे। ले काट देबो, मोला मत कहिते कछु। ए भगवान, घर के जतन ला कर, तहन इखर जतन ला कर, ओती दो हाई तहन मोर गोड़ हाथ ला चपक कहीं मर गे इखर बूता भगवान। ए मत ना हंस मत। अरे यार। चुप! बिल्कुल चुप! हम करथों सांझ ले इहें तक बैठूं, खोजत खोजत आही न, कहीं सीधा काम नहीं करवाबे, त घर जहाँ इससे कोई नहीं, तीखरे मन कर रही हम। जावा दाई। सबर करो। त संगवारी हो। तेरा तो गेम बजाना। हे भगवान सुखी रखे, जय हो मंडल, जय हो, जय हो मंडल। ए मेर बेटी, पहली बैठ तो। ए हे, रहा नहीं जाता। आई त ए मेरा तो कच्चा है बाबा, इम बैठा। ई सब एहा मोह माया ए। अही दिन माटी मिलना है तोला, हाँ? अरे भुला गे भाई। हाँ। यही नहीं, अभी और सुनिए। मैं कैसे नहीं रहूं बाबा? बाबा त कहिथों, "बताओ बाबा, तैं घर जा कहत हस, लेकिन मोर तो एक ठन घर नहीं है बाबा, पूरा मोला उमन ह धोबनी लगाए पीते नौकरानी कस हाल कर दे हवय।" कुछ भी। तैं रोज हन बेटी, रुक, रुक यार। का? रहटिया कारी ल देखे रहे हस? रहटिया कारी। हम कुछु करल नहीं लागे। काड़ी, काड़ी करल नहीं लगा बेटी तोला। अरे वाह, दे दे। चल। बहुत बहुत धन्यवाद बाबा, मैं धन्य हो गई तोर दर्शन ला पाके बाबा। तैं बढ़िया करे जो मोला दिख गे से मेरा, नहीं तो पता नहीं मैं कहाँ कहाँ भटकत रहितों बहुत। अरे दीती रे ना नहीं, पावन भद्दे पड़ाक ले धंका के। सबर करो। एखर का भरोसा चोला माटी के राम। महू गाँव गा। त कति छलानी मारत हस? ए मानुष तन, हमारे मार्ग से निको मारी जगह। रुक जाओ मानुष तन। त कति घूमत हस? ये सब मोह माया है, हमारे मार्ग से हटिए। हाँ, ये समस्या है रे, क्या बोलने का? ऐ छोटा बंधु, मैं ना तो कखरो अम्मा हूँ, ना ही कखरो बीवी हूँ। ये सब मोह माया ए, मोह माया ए, मोह माया। क्या बोला तूने? तहु मन ब्रह्मचर्य ला अपना लो, काबर की चोला माटी अरे के पागल नहीं तो चोला। जय हो चोला माटी के राम। ये सिंदूर तो कैसे भरे? चल घर चल। आए मानुष तन। जा पूछ के आ। ए अपन जगह म सेट हे, मैं अपन जगह म सेट हूँ। तुम अपन जगह सेट हो जाओ, मोर मार्ग ल छोड़ो। मार्ग को छोड़िए बंधु, चोला माटी के राम। पुत्री। ए, काय बोलना है गा? काय माता का? कुछ भी। घोर अपमान, अब मैं नहीं रुक सकूं। त तें चाउर मांगे ला आस या? ले, ले जा, ले, लानत हंव मैं हा। अनर्थ, अनर्थ, पुत्री, ये सब मोह माया है। ना तो मैं तोर करा मांगे बर आहूं, ना तोला कुछु दे बर आहूं। मैं तो बस सब ला बतात हूं कि ये सब मोह माया, अगर दू दाना खा बर होही दे देतिस। ले आ बैठ। चल। चल। ते सही म अइसने करथस बहिनी, सही म? अरे करथच नहीं, मैं करत हंव। करत हस? त? ले त अब महूं ये सब चीज के पालन करहां, काल ले करहां। काल नहीं, काल करे सो अब कर, नहीं, काल करे सो आज कर, आज करे सो अब। पल में परलय होगी। का कहिथे होगा? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। लेना चलना। वाला है भगवान, बचाने वाला है भगवान, मारने वाला है भगवान। बेटा, त बात अइसे हवय, तोर घर के बारे में सोचत हस, सबके बारे में सोचत हस तेहा, त अपनो बारे में सोच बेटा तेहा। एक काम कर, तहूँ हा ब्रह्मचर्य के पालन ला कर बेटा, तोरो उद्धार हो जाही भगवान कृपा से, जैसे बालिका मन के उद्धार करे हन, तोरो उद्धार हो जाही। त तहूँ ओला अपना बेटा, ये सब चीज में कुछ नहीं रखे बेटा, ये सब चीज मोह माया है। तैं ना जो नेकलेस हवय ना, तेला कोनो दे देबे। हाँ, हाँ। भागू, तैं भी अपन घर ला आग लगा देबे, मैं भी अपन घर ला आग लगाता। ऐसे कैसे, ऐसे कैसे, ऐसे कैसे, बता तो। मैं भी ब्रह्मचर्य कर, हमू मन ना। चल। वो सब मोह माया है। कोई जरूरत नहीं है, ये सब मोह माया है। चोला माटी के हे राम। आगी लगा दे। अच्छा, हाँ, जा, काबर लगाबे तैं हा आगी घर ला? ब्रह्मचर्य। हाँ, हमू मन करबो अब। तुम मन जावा, हम ब्रह्मचर्य जाबो। तोला कतेक ब्रह्मचर्य के शौक चढ़े रिहिस हवय। अरे, हो गे ना। अरे, हो गे, जा कोठा के पूरा गोबर कचरा करबे, अउ भात सगरान पूरा छिनिन बिनिन पड़े हवय। दू दिन ले अइसने घूमत हवस। जा जल्दी पका के देबे, मैं काम म जाहाँ। अउ कपड़ा उपड़ा पूरा माढ़े हवय, फागू के मोर, अउ तेन ला सब ला काच के रखबे। अब मैं आवत हूँ, मैं नहा के। हे भगवान।